जेपी बाबू इशारा करत हो कोनो दुल्ही अपने दुल्हा से कहत बा नया नया गावा ना का नया ओठा लाली ओठा चाटा चाटा। अरे दिया भैया नया नया गावा ना का नया ओठा लाली ओठा चाटा चाटा। दुबर ये ड्राइवर गाड़ी हाथ हाथ। अच्छा बाबूजी, माँ जानकी स्टूडियो मधुबन सूरजपुर की धरती से सूरज भाई के देख रेख में इब्राहिम आप लोगों के बीच में जात बा। हमके आसाना विश्वास बा आप लोगों के जरूर पसंद आई। ई बिरहा सुने खातिर आप लोगों के इंटरटेनमेंट ओम प्रकाश चैनल पर मिली। 4 लाइन बिरहा के अंदर भूमिका में भाव बा, कहना बा कैसे। जिंदगी मौत दोनों सच्ची सहेली, पहेली एक ऐसी समझ में न आता। गर्दिश के गम में फंसे जब ये जीवन, अपना पराया न कोई दिखाता। कातिल गरीबी ये होती बेरहमी, अरमान आंसू में सबका धो जाता। दिनेश हंसते वो लड़ते हैं जाना सभी को, फिर भी इंसान सब कुछ समझ क्यों न पाता। जिंदगी मौत तो दोनों सच्ची सहेली, पहेली एक ऐसी समझ में न आता। गर्दिश में गम के फंसे जब ये जीवन, अपना पराया न कोई दिखाता। कातिल गरीबी ये होती बेरहमी, अरमान आंसू में सबका धो जाता। दिनेश हंसते वो लड़ते हैं जाना सभी को, फिर भी इंसान सब कुछ समझ क्यों न पाता। एक दिन हंस के चाहे रो के गा के बजा के सबके जाए के ह, लेकिन फिर भी इंसान काहे समझ ना पावत हो। कभी जी लिखत हो एक लाइन गजल हो। कि सारे सिकवे गिले भुला के कहो, जो भी कहना है मुस्कुरा के कहो, जो भी कहना मुस्कुरा के कहो। सारे सिकवे गिले भुला के कहो। अरे दियो भैया
कवि जी बिरहा के अंदर कितना सुंदर भाव लिखलन। कैसी मालिकी, कैसी मालिकी तेरी खुदाई है। कहीं मिलन कहीं जुदाई है, कहीं मिलन कहीं जुदाई है। कैसे मालिक तेरी खुदाई है। हमें से कहानी का शुरुआत बा कैसे। बेरुखी जिंदगी की बेरुखी कहानी है, दोष इंसान का या ईश्वर की नादानी है। गरीब होना जग में आज भारी पाप हुआ, पारे ऊपर वाले कैसा ये इंसाफ हुआ। ये कहानी कहाँ का बा। जिला बिजनौर में है ताजपुर गांव सही, नरेश राम का परिवार लिया ठाव सही। पत्नी नैना देवी गरीबी की मारी थी, पत्नी नैना देवी गरीबी की मारी थी। गोद में ब्याजू बेटा विद्या बेटी प्यारी थी। रही गरीबी फिर भी दिन लोग काट रहे, छोटी सी जिंदगी का खुशी मिलके बांट रहे। आजा ए भैया, जिला बिजनौर ताजपुर गांव का रहे वाला राम नरेश जी, पत्नी का नाम बा नैना। और दोनों जाने के बीच में मालिक दूगो औलाद देले हुन, एगो बेटा एगो बिटिया। बेटा का नाम राजू और बिटिया का नाम विद्या। राजू और विद्या और राम नरेश नैना परिवार में 4 सदस्य हुआ। धीरे धीरे समय बीतत बा, लेकिन भैल का भैया एक लाइन गीत बा। एगो गीत हम गौले रहली मार्केट में आयल हमारे आवाज में, सुभद्रा चौहान के आवाज में। एक गवैया लोग गावेलन कि झकोरा मारे झूलनी, झकोरा मारे झूलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झूलनी। लेकिन हम गौले रहली पहिल के झलकौआ, पहिल के झलकौआ, धांगत बारू गौआ पहिल के झलक। बूढ़ावा जवान
गोरी जपे तुहार नौआ पहिन के झलकौआ धांगत बारू गौआ पहिन के झलक धांगत बारू गौआ पहिन के झलकौआ। लेकिन आज राम नरेश का परिवार कैसे दिन बिताओ था कवि जी लिखत हो। बितावे लोग दिनवा बितावे लोग दिनवा नून रोटी खाए हो बितावे लोग दिनवा। मुदई गरीबी आई राखत बरोवाए हो बितावे लोग दिनवा नून रोटी खाए हो बितावे लोग दिनवा। नून रोटी खा के दिन बितावत हम लोग। लेकिन सोनपुर में मेला लगल हो कहना बा सोनपुर मेलावा का भइल बाटे शोर हो। चलल जाई मेला हाला होके चारों ओर हो। भैया सोचल नरेश करी कवन उपाय हो बितावे लोग दिनवा नून रोटी खाए हो बितावे लोग दिनवा। सोनपुर मेला लगल बा वो मेला का हाला चारों ओर एकदम बा। मेला का शोर भइल बा लोग जाए के तैयारी करत हवन। वो राम नरेश का बेटवा राजू और बिटिया विद्या अपने पापा से लगलिन कहे राजू बेटवा लगलन कहे कि पापा सब जात बा मेला करे हमनों के मेला घुमा देता। राम नरेश सोचत हवन कि नून रोटी खा के दिन बिताओ थे जा बड़ी गरीबी बा आखिरकार लइकन के मेला कैसे ले जाए घुमावे खातिर। राम बलम भैया पटीदारी से कुछ पैसा कर्जा ले करके और सोचलन कि ले चल के बेटा बेटी के मेला घुमा दें। सोचलन कि जब बेटा बेटी जइहन तो काहे न मलकिनों के लिया लें। अब चारों जाने मिल के मेला घूमे जात हूँ। लेकिन कैसे जात हूँ एक लाइन गीत बा भाई ससुर हर जाई जितने घूमी उतने मोटाई। भाई ससुर हर जाई ये तीनों जवन जात हिया जितने घूमी उतने मोटाई। लेकिन कभी जी लिखत हवन उ लइकवा लइकिया कहत हवन सोनपुर लागल बा मेला सोनपुर लागल बा मेला पापा चल के देखा दा। सोनपुर लागल बा मेला अरे जियो भैया आइल बा नया नया खेला आइल बा नया नया खेला पापा चल के देखा दा। आइल बा नया नया लइकवा लइकिया कहत हूँ कि पापा मेला में चला नया नया खेला आयल हुई नया नया कुल मेला में मिलेला देखे के चल के देखल जाए।
राम नरेश कैलन का कैले नरेश राम कैसो व्यवस्था अल्ले के परिवार धैले मेलवा करसता भगदड़ में के कर बाचेला भगदड़ में के कर के चेला पापा चल के देखा दा भगदड़ में के राम नरेश अपने पत्नी और बेटा बेटी के लेके मेला में पहुंचलन। और जब मेला में पहुंचलन हो भैया तब मेला में भगदड़ मच गई। और जब मेला में भगदड़ मचल तो केहू केहू के चिन्हत ना बा, सब हर हर भागत बा परात बा। लेकिन कैसे भागत परात बा एक लाइन गीत बा। शीशे की मुंडेर वाली दूतला मकान है, तेरे उस मकान में एक पान की दुकान है, मौका मिलेगा किसी रोज चली आना। आए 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 अरे पान खा के जाना गोरिया पान खा के जाना। मेलावा में जब भागदड़ मच गई लोग भागत हम कहना बा। मेला पीछे उठ गई भारी एक तूफान बा। भागे सब लोग अपन ले के परान बा। एक पर एक सब गिरे भराई के आए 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 अरे मेलावा में जाई के हो मेलावा में जाई के। एक पर एक लोग गिरत हवन उठत हवन भागत हवन। कुछ लोग वही में पैर तले दब जात होने बाबू। हर को हर भागत हवन लोग कहना बा। केहू का न केहू बाटे सुने वाला बतिया, केहू का न केहू बाटे मचल हलकार ऐसा आइल बाया फतिया, मचल हलकार ऐसा नैना नरेश रोवे हीरावा गवाई के आए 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 अरे मेलावा में आई के हो मेलावा में। ए भैया वही भागा भागे में विद्या बेटी और राजू बेटा का हाथ छूट गई। राम नरेश और उनका पत्नी नैना एक और हो गए लोग और बेटा बेटी एक और हो गईलन। वो मेला में हेरा गईलन। बड़ा देर तक खोजलन हो बाबू राम नरेश अपने बेटा बेटी के, लेकिन मिललन ना। और जब मिललन ना रोवत रोवत दोनों पति पत्नी अपने घरे अलन। और रोवत हो कैसे रोवत हो एक लाइन गीत बा। कोनो दुल्हन का विरह बा उ बतावत बा। रेलिया पचाड़ के जा हाजिया से उतरी पियर मुनवा गईले ना। हमारे झूलनी के
दोनों पति पत्नी राम नरेश राम और नैना देवी घरे आके रोवत हवन। कैसे? नयना नरेश रोवे हो जे अपना ललनवा मनवा पागल भइले ना। कहवा गईले दोनों सुगनवा मनवा पागल भइले ना। चल नाही पाता दोनों प्राणी घबराइले। रोवत होवत हो गए अपने घरवा पर आइले। घरवा बिरान लागे जंखे मर अंगनवा मनवा पागल भइले ना। कहवा गईले मोर सुगनवा मनवा पागल भइले ना। दोनों प्राणी आके घरे खोजत होने भैया, लेकिन लइका तो मेला में हेरा गईल, बेटी भी हेरा गई। घरे आके रोवत हवन, सोचत हवन। का सोचत हवन? बिरहा में टेरी लिखल गई। मेला मंजिल का रोड़ा बन गया, अरे मेला मंजिल का रोड़ा, मेला मंजिल का रोड़ा बन गया। गुलशन उजड़ गया माली भी हुआ अकेला। गुलशन उजड़ गया माली भी हुआ अकेला, मेला मंजिल का रोड़ा बन गया। दोनों प्राणी सोचत हवन कि अगर लेकर के बेटा बेटी के मेला में ना गई रहती जा तो ऐसा नतीजा ना भइल रही। लेकिन भइल का? विदेशिया में कहना बा, लोग समझावे आई धीरज बधावे आई, रोवला सब बसी नहीं उजड़ल चामनावा। कि भाई नरेश के देखा, अरे ढोंगी भेस के देखा, अरे दोनों टाइम देवे लागल भाई के भोजना। चलिया पढ़ाई दिहलस, जमीना लिखवाई लिहलसी, अरे घर से भगाई दिहलसी, नीचा बेईमाना। बचवन से हाथ छूटल, घरहू से नाता टूटल, अरे केहू नहीं पूछे भैया, बाउर भइल दीनावा।
इस समय बहुत बाउर बा भैया। जैसे कहल जाला कि शिकार अपने मान आ शिकारी अपने मान। राम नरेश का लड़का लड़की हेरा गए हो भैया। वो अपने बेटा बेटी के वियोग में परेशान बा। एक दो दिन उनका पत्नी खाना ना बनौली तो उनका एगो भाई रहल, कहलस कि भैया तू का परेशान हवा, रोला धोला से कुछ ना होई, जीवन होके के रहल तो हो गई। हमारी घरे रहा, दोनों प्राणी के आराम से खाना बना के दोनों टाइम खियावल जाई, कोनो बाती का चिंता नत करा। ए भैया अपनी घरे लिया के आइल। धीरे धीरे कुछ दिन बीतल, जमीन जौन बा अपनी नामे करवा ली हलस नरेश राम से। आ जमीन अपने नामे करवा ली हलस तो ओकरे बाद घर से धक्का मार के भगा दी हलस। आ जब घर से मार के भगा दिले से भैया तब भैल का एक लाइन गीत बा। लोग सरंगा गीत कही के गावेलन, कहली कि ये बंदर कूद जा जमुनावा में, कूद जा जमुनावा में, मनलो ना कहना मार। लेकिन दोनों प्राणी रोवत हवन। कैसे? नैना का नैना रोवे, भूखिया से पेटवा तोवे, भूखिया से पेटवा तोवे, सोच पारा सदिया जैती पाया जी। कई बार ली हल चहली, पवली नहारा थकली, पवली नहारा थकली, लेडी ससी पहिया दे भगाय। भीख मांगत मांगत दोनों प्राणी भैया मांगत खात विंध्याचल माँ विंध्याचली के दरबार में पहुंचल हन, मंदिर में पहुंचल हन। भूख मारे तड़पत हो दोनों प्राणी। नैना सोचलिन कि हमसे ज्यादा हमार सैया जोन बा की भूख आइल हवन, तो कुछ मिले लाक ना रहल तो सोचली कि विंध्याचली माई के, विंध्याचली भवानी के मंदिर में जाए, अगर प्रसादी मिल जाई वही के खा के पानी पी के दिन बितावल जाई। लाइन में जाके खड़ा रहे प्रसादी के इंतजार में, लेकिन प्रसादिया ना मिले। जब नंबर आवे उनकर तो एगो लेडी सिपाही रहे उनके भगा दे। कई बार रही तक भैल तो भैल का नैना के लागल ठोकरी, गिरली हूँ मूर्छित होकर, गिरली हूँ मूर्छित होकर, सिरवा से खुलवा बहरी आया। पागल सी पहिया भैली, लेके हंसा पीटल अइली, लेके हंसा पीटल अइली, खून मांग डॉक्टर घबराय। ये भैया कई बार के डटले भगौले से सिपाही के ऊ नैना देवी इधर उधर भैली। फिर लाइन में गईली, फिर ऊ लेडी सिपाही डांट करके भगा देती है बाबू। कई दिन के खैले की वजह से उनके चक्कर आगल नैना देवी के। और जब नैना देवी के चक्कर आयल हो भैया तो ठोकर लगल, गिर गई, सर जनबा ईंट पर पड़ गई। और जब ईंट पर पड़ल गिरली, सर फट गई, खून से लहू लुहान हो गई। अब वो लेडी सिपाही देखलस तो बहुत परेशान भइल। सोचे लगले वो लेडी सिपाही के, अरे बाप रे बाप हमार ड्यूटी बा, अगर ही मर जाई बुढ़िया तो हमार नौकरी खतरे में पड़ जाई। तुरंत हॉस्पिटल में लेके भगलिन ह, हॉस्पिटल में एडमिट करौली। तो वो समय भइल का जब हॉस्पिटल में एडमिट करौलिन तो जन का डॉक्टर साहब कहलन कि ऐसा बाप कि जल्द से आप खून का इंतजाम कीजिए, सर से इतना खून बह चुका है
कि मैं कुछ कह नहीं सकता। तब सिपाही जब सुनली विद्या सिपाही तो कैलिन का कि अरे विद्या सिपाही आका छूटत बा पसीनावा खुनावा खातिर हो आ पड़ल बाटे आफत में परानवा खुनावा खातिर हो। अरे जियो भैया जब खून डॉक्टर साहब मंगलन तो लेडी सिपाही जब रहनी विद्या परेशान हो गई। और जब परेशान भैली तो कलीन का कि हो के लाचार ब्लड चेक करवली अब बुढ़िया के तनवा में जाई के चढ़वली। अरे भाई होश पूछली बयानवा खुनवा खातिन हो। अरे रो रो तहिया बोलल बा मयानवा खुनवा खातिन हो। लेडी सिपाही जाकर के मजबूरन अपना ब्लड चेक करवाती है और जब ग्रुप मिलता है तो अपना खून देती है। उस नैना देवी को जब खून देती है वो लेडी सिपाही जब होश में भइलू बुढ़िया मतारी त लगलिन पूछे कि मई तू बार बार भगौले के बावजूद भी मंदिर में आवत रहलू मानत ना रहलू तू हर केहू हो ना का अकेले रहलू हो। तो बुढ़िया मतारी रो रो के सगरी बयान बताओ थे का बतल मास्टर भैया आल्हा। अरे जिला बीजनौर मोरा ताजपुर गौवा बिटिया गोदिया में रहले दूरी सुंदर हो दुलार। सोनपुर मेला में मचल बा तूफानवा बिटिया मचल तूफानवा बिटिया सोनपुर मेला में मचल तूफानवा। ओही में हेरैले राजू विद्या हो हमार। एक और डॉक्टर एक और रोवेले सिपहिया ये भैया एक और डॉक्टर एक और पहुआ पकड़ के काहे देवी से उस बार पहुआ पकड़ के काहे उहे तोहार राजू तोहार विद्या बीटहीन आए माई उहे तोहार राजू तोहार विंध्याचल भगवती हो का रावली दीदार। राजू पूछेला माई बाबूजी कहवा गईले राजू पूछेला माई बाबूजी कहवा गईले राजू
नया ना बतावली वही मंदिर के मझार। ए भैया जब होश में भैली बुढ़िया मतारी हो नैना देवी, उ लेडी सिपाही पूछे लगल कि ए माई तू अकेले हो कि केहू औरी बात साथ में, आ कि तोहर परिवारो बा। लगली रो रो बुढ़िया मतारी बतावे कि ये बेटी हमारे गांव के बगल में सोनपुर में मेला लगल रहल, अपने बेटा अब बेटी के लेके गई रहली मेला में। अब हमारे साथ में पति भी रहलन, बेटा का नाम राजू, बिटिया का नाम विद्या। वही मेला में भगदड़ मच गई, बेटा बेटी बिछुड़ गईलन। ई बतिया सुन के उस सिपहिया अलगे रोवत बा, जीवन डॉक्टर साहब रहलन इलाज करते हन बुढ़िया मतारी का, उ अलगे रोवत हवन। दोनों जाने रोवत हवन। उ बुढ़िया मतारी कहत बा कि उ लेडी सिपाही से पूछत बा कि बिटिया हम तो अपन कहानी बीतल बतावत हई, तू कहे रोवत हो, आ डॉक्टर साहब आप कहे रोवत हो। तो उ बतौली विद्या की ए माई उ मेला में कभी बिछुड़ल तुहर बेटी विद्या हम हई, अहे तुहर राजू बेटवा जवन डॉक्टर साहब हम ई हम। मेला में जब हमन के बिछुड़ गए जा तो एगो नेक आदमी से मुलाकात हो गई, अपने घरे लियलन, अब बेटा बेटी की तरह पाल के पोस पाल के सयान कैलन, पढ़ौलन लिखौलन, नौकरी मिलल। भैया डॉक्टर हो गए, हम सिपाही हो गई। लेकिन बाबूजी कहाँ हुवन? तब बतौलिन कि वही मंदिर के बगल में तुहर बाबूजी हुवन, भूख से तड़पत रहलन, नहीं खाती तब प्रसादी मांगे जात रहली। ए भैया धीरे धीरे दोनों विद्या और राजू और उनका मातारी नैना देवी जात है लोग मंदिर के बगल में। लेकिन देखे के मिलल का आखिरी लाइन में भाव खड़ी में काना बा, कि अरे नैना विद्या, अरे नैना विद्या राजू का बहुत बयसिया, तबिल कफनवा का झंखत बाबा बू कलसिया। ए भैया जब विद्या राजू और नैना देवी तीनों जने जब पहुंचा लोग तो देखत हलो कि भूख और प्यास के कारण वो नरेश राम अपने दम के तोड़ दिले। हो बाबू ए दुनिया के छोड़ के चल गए, जाके देखल सब लोगन तो वही तरह पड़ल है उनकर लाश। ओकरे बाद उठा के लेके अपने जहाँ रहते रहे लो स्थान पर लेके आए लोग घरे कैलन लोग का। अरे अंतिम दाह संस्कार लोग तब कैले, अब बुढ़िया मतारी आके घर ले आइले। ए भैया अपनी घरे लेके आए लोग, वो बुढ़िया मतारी के अंतिम दान संस्कार कैलो राम नरेश का। ओकर बाद में जौन बा क्रियाक्रम भइल, फिर भइल का कि अरे बाजे लगल फिर से खुशी का बसिया, तबिल का फनवा का झंखत बाबा बू कलसिया। भैया फिर उ विद्या राजू अपने मातारी के अपने लगे लेके रहे लगलन कि माई यही जन रहा हमन के साथे। जब जमीन जायदाद
पटदार लिखवा ले हलन कुछ है नहीं खे तो वहाँ का जेबू आ यहाँ वहाँ भटकले से बढ़िया बा कि अब हमनी के मिल गई जा हमनी के साथे रह। अब साथे रहे लगा लोग तो भैल का आखिर लाइन में भाव बा कि गुरु बिहारी गुरु गणेश कैसी हरि की लीला। रामलाल गुरु बच्चन कहते अरे जीवन कटुल कपीला। अरे मेला मंजिल का रोड़ा बन गया। अरे वो दिनेश घरदानी का चेला मेला मंजिल का रोड़ा